अस्सलाम वालेकुम नाज़रीन, संदर खबरुनि जो सिलसिलो जारी है। तव्हां सां मीरपुर में ख़बर शेयर कंदा रहूं। मीरपुर में मनी लॉन्ड्रिंग के इल्ज़ाम हेठि आयल हरीश करेला जे घर ते मुबीना तौर ॿिनि कार में आयल माण्हुनि चढ़ाई करे घर अंदर दाख़िल थियण बाद घुर कई। बोरनि में लिखियल रक़म ऐं सोन संदन हवाले कयो वञे। जेका मिल्कियत न हुअण जे इनकार ते चढ़ाई कंदड़ मुबीना तौर लठियो हणण हरीश जे वालिद ओडो ऐं भाउ राजेश ऐं ॾाॾी 85 साल खे ज़ख़्मी करे छॾियो। होॾा ज़ख़्मी जी मरहम पट्टीअ बाद हरीश जे वारसनि तालका थाणे ऐं बाद में प्रेस क्लब आड़ो जे मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे हिननि चयो त चढ़ाई करे घर धड़नि खे ज़ख़्मी कंदड़ जे हिकु गाॾी जो हिन नंबर नोट कयो आहे, पर पुलिस संदनि ख़िलाफ़ क़दम खणण लाइ तयारु न आहे। इन्हनि चयो त हरीश मथां लॻायल इल्ज़ाम खे कोर्ट अंदरि मोड़ ॾेई रहियो आहे। संदसि घर भातियुनि खे तशदुद जो निशानो बणाइण मुल्की कानूनी ऐं इंसानी हक़नि जे भञकिड़ी आहे। उन करे जवाबदार ख़िलाफ़ क़दम खयो वञे। वधिक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।